ओम गणपतये नमः. श्री गणेश स्तोत्रम. नमो महाधरायैव नानालीलाधराय ते सदा स्वानंद संस्थाय भक्तिगम्याय वै नमः. अनंताननदेहाय अनंत विभवाय ते अनन्तहस्तपादाय सदानन्दाय वै नमः. चराचरमयायैव चराचरविवर्जित योगशान्तिप्रदात्रे ते सदा योगीस्वरूपिणे अनादये गणेशाय आदिमध्यान्तस्वरूपिणे आदिमध्यान्तहीनाय विघ्नेशाय नमो नमः. सर्वातिपूज्यकायैव सर्वपूज्याय ते नमः. सर्वेषां कारणायैव ज्येष्ठराजाय ते नमः. विनायकाय सर्वेषां नायकाय विशेषतः ढुण्डिराजाय हेरम्ब भक्तेशाय नमो नमः. सृष्टिकर्ते सृष्टिहर्ते पालकाय नमो नमः. त्रिभिर्हीनाय देवेश गुणेशाय नमो नमः. कर्मणां फलदात्रे च कर्मणां चालकाय ते कर्मादिहीनाय लंबोदर नमोस्तु ते. योगेशाय च योगिभ्यो योगदाय गजानन सदा शान्तिघनायैव ब्रह्मभूताय ते नमः. किं स्तौमि गणनाथं त्वं सता ब्रह्मपतिं प्रभो. अतश्च प्रणमामि त्वं तेन तुष्टो भव प्रभो. धन्याहं कृतकृत्याहं सफलो मे भवोऽभवत्. धन्यो मे जनको नाथ यया दुष्टो गजानन. एवं सुदवती सारं भक्तियुक्तेन चेतसा आश्रयुक्ता बभूवाथ बाष्पकण्ठा युधिष्ठिर. तामुवाच गणाधीशो वरं वृणु यथेप्सितं. दास्यामि ते महालक्ष्मी भक्तिभावेन तोषिता. त्वया कृतं च मे स्तोत्रं भुक्तिमुक्तिं प्रदं भवेत्. पठतां शृण्वतां देवी नानाकार्यकरं दत्तं. धनधान्यादिसम्भूतं सुखं विन्दति मानवा.